काला अंधेरा रात में जंगल के कोनो सुनसान सड़क पे अगर आपके कौनो केहू अनजान मिल जाओ तो ओकरा कबो लिफ्ट ना देवे के चाहिए। रवि कार में हा। कार जंगल के रास्ता से गुजरत बा। आधी रात के समय हा। तब्बे एगो लड़की ओकरा रोके के इशारा करेली। राहुल लड़की के देख के गाड़ी रोकेला। गाड़ी लड़की के पास आकर रुक जाली और रवि ओकरा से पूछेला, एक्सक्यूज मी, आप इस समय इस सुनसान जंगल में? जी, हमार नाम उषा बा। हमार घर वाला लोग जबरदस्ती हमार शादी कोनो ऐसन इंसान से करावे चाहताड़े जेकरा हम जानत तक नहीं की, जबकि हम केहू और से प्यार करेनी और ओकरे से शादी करे चाहतानी। यही से हम घर से भाग गईनी। प्लीज प्लीज आप हमार मदद कर दी प्लीज। जकरा साथे भाग रहल बाड़ू ऊ कहाँ बा? मतलब तोहर बॉयफ्रेंड? हम फोन कइले रहनी, बाकी वो पहले से ही कोनो मुसीबत में फंसल बा। वो कहलस कि जैसे तैसे हम रात काट लिए हैं जा। उस सुबह तक हमरा के रिसीव कर ली। अगर आप हमरा के शहर तक लिफ्ट दे दी तो हम कोनो होटल में रुक जाए प्लीज। ठीक बा, कोनो बात नहीं है, बैठ जा। रवि उषा के अपना साथ ले जाए खातिर तैयार हो गए, लेकिन ओकरा का पता रहल कि वो एगो बेसहारा लड़की के ना बल्कि अपना मौत के लिफ्ट दे रहल बा। लड़की आपन बैग उठावे ली त ओकर आंख में बदलाव दिखेला। ओकर नॉर्मल आंख लाल हो जाली, लेकिन फिर वो जब रवि की तरफ पलटेली तो वो फिर नॉर्मल हो जाली। वो हल्का सा स्माइल करत बोलेली, थैंक यू वेरी मच। आप ना रहती था। इट्स ओके, लेकिन अगर तोरा के बुरा ना लगे त तू हमार घर पे रह सकेलू। अपना बॉयफ्रेंड के वजह बुलाला। बाकी आपके फैमिली? अरे ओकर चिंता मत करा, हमार वाइफ बहुत सुलझी लेडी बा, कोनो टेंशन ना हुई। आप बहुत अच्छा बाड़े। हाय रवि। रवि ई उषा हजया। इनकर पेरेंट्स इनकर जबरदस्ती कहीं और शादी करे जात रहले। ई घर से भागत हुए हमारा जंगल के रास्ते में मिलल, तो हम इनकरा एगो रात के खातिर एक जगह घर पे ले आईनी। सुबह इनकर बॉयफ्रेंड इनके लिए आ जाई। और उषा ई हमार वाइफ बाड़ी। हेलो हेलो। अच्छा कहनी आप जे इनका के साथ ले आनी। आई ना, अंदर आई और जल्दी से हाथ मुंह धो ली। हम खाना गरम करत आनी। अनु और अनमोल भी खाना खाए खातिर इंतजार करल बाड़े। जाही। रवि पहला गलती तब कैलस जब वो एगो अनजान लड़की के लिफ्ट देलस, और वो दूसर गलती तब कैलस जब वो लड़की के अपना घर तक ले आइलस। ऐसा कह के रवि अपना साथ साथ अपना परिवार के भी मुश्किल में डाल देलस। हाय बच्चा लोग। हाय। चला खाना शुरू करा। जल्दी से खाला बच्चा लोग, ना तो हम खा जाए। हाँ मम्मी, ऊ आंटी अच्छी नहीं थी। काहे? का भइल? मम्मी ऊ चुड़ैल बाड़ी। अनु, अनमोल ऐसा ना बोले ले। वो हमनी के मेहमान बाड़ी ना। ना मम्मी, दीदी सही करल बाड़ी। उनकर आँख। बच्चा लोग बहुत हो गई, सुझ जा। ओफो, ये लाइट के भी अभी जाए के रहे। बाहर तो सबके घर में लाइट बा, सिर्फ हमनी के यहाँ ही लाइट नहीं खे। लगातार फ्यूज ढीला हो गई बा। हम जरा देख क्या होता नहीं। रवि जाए के खातिर उठे लागल कि तब्बे मौत के खेल शुरू हो जाला। बिना लाइट के ही सीलिंग फैन स्पीड से चले के खातिर सब घबरा जाले। रवि तनी देखा ही, ये पंखा बिना बिजली के कैसे चला था? हमार तो कुछ समझ में ही ना आवता का हो रहल बाई। बच्चा लोग सही कहले रहे। आंटी एगो चुड़ैल बाड़ी।
और अभी चुड़ैल आंटी तोहनी सबके खा जाई है। लोगन की मदद करब बहुत अच्छी बात बा, लेकिन केहू भी अनजान के मेहमान बना के घर कब्बो न लावे के चाहिए। काहे केहू भी कब्बो भी खूनी मेहमान बन के आपके परिवार के खत्म कर सकेला। परेशान मत होखा नीता, सब ठीक हो जाई। कुछ ठीक ना होके वाला तेज, कुछ ठीक ना होके वाला। निराश होके के जरूरत नहीं है नीता। निराश ना हुई तो और का करी तेज? का कुछ ना कहनी हमनी, पूजा पाठ कहनी, दान देनी, गरीबन के मदद कहनी, बड़ से बड़ डॉक्टरन के भी दिखैनी, लेकिन मिलल का ई कि हमनी माँ बाप बने के लायक तब बानी, बाकी काहे ना बन पा रहल बानी ई ना जाने नी। लागेला पिछला जन्म में हमारा हाथ से कोनो पाप भइल होगी, जेकर वजह से हम ही जन्म में माँ ना बन पा रहल बानी। आप हमरा के जहर ही दे दी, हम अब जिए ना चाहतानी, ना जिए चाहतानी हम। अनीता, ई का बचपना हा, धीरज रखा, सब ठीक हो जाई। कैसे धीरज रखी तेज, कैसे बतावा ना, कैसे रखी हम धीरज? हम अब कोनो बच्चा के देखे नी ना तेज, तो खुश होके के बजाय रोअल आवेला हमरा के। बे औलाद होके के दुख इतना सतावेला कि मर जाए के मन करेला। अनीता, संभाल अपने आप के। ई का उलूल जुलूल बात कर रहल बाड़ू? रो बंद करा, शांत हो जा। आप हमरा के तो शांत करवा दे हम, लेकिन हम जानतानी कि आप भी अंदर से दुखी बानी, अंदर ही अंदर घुट रहल बानी। बाकी अगर आप हमरा के मार ना सकेनी तो आप दोसर शादी कर ली, शायद ओकर किस्मत हमरा से अच्छा होई। ऐसे में कम से कम आप तो बाप होके के सुख उठा ले। आप ना अनीता, ना, ऐसा ना हो सकेला। हमार रिश्ता शादी के बंधन से बढ़कर हा, प्यार के बंधन हा। चाहे कुछ हो जाए, पर हम केहू और से शादी ना करब। पानी पिया। ठाकुर जी, अगर आप लोग बुरा ना मानी तो हम एगो बात बोली। बोला। जियो, गांव के बाहर शमशान में एगो तांत्रिक बाबा आके बैठल बाड़े। हम सुनले बानी कि वो अपन शक्ति से सबके दुख दर्द दूर कर देवेले। हमरा के पूरा विश्वास बा कि उनकर आशीर्वाद से आपके संतान के सुख जरूरे मिली। बस इहे कहे के रहे ठाकुर जी। तहार जुबान कुछ ज्यादा ही चले लागल बा भावना। के हक देलस तरह के हमनी के बातन के बीच में बोले के? चल भागिए जैसे। काहे डांट रहल बाड़ू बेचारी के? नहीं था ई तो तहार भला ही चाह रहल बाड़ी। जब इतना लोग के मनले बाड़ू त एकर बात माने में कौनो हर्ज नहीं खे। मिल लेहल जाओ तांत्रिक बाबा से, हो सकेला उहे कोनो चमत्कार कर दे। बाबा जी रात के समय ही मिले लें। ओम हे हाउं श्री हाउं हुं क्लीं लिं भट भट स्वाहा। ओम हे हां श्री हां हुं क्लीं लिं भट भट स्वाहा। का चाही तोहरा के? काहे आयल बड़ा हमरा पास? बाबा, हम संतान पाए के इच्छा लेके आयल बानी आपके लगे, जेकरा खातिर हम हर दरवाजे पे नाक रगड़ चुकल बानी, मगर हमार हाथ
सिर्फ निराशा ही लागल बा। अब आप ही हमनी के आखिरी सहारा बनी बाबा। बाबा के घर जे केहू भी आवेला वो कब्बो खाली हाथ ना जाला। तोरा संतान चाहिए, ठीक बा, दे दिहब हम तोरा के संतान। और कुछ? आप सच कह रहल बानी ना बाबा? बाबा कबो झूठ ना बोलेला मूर्ख औरत। अगर तोहरा के इतना ही संदेह आता, रास्ता तोहर सामने हा। जैसन आयल बड़ू वैसे ही लौट जा। ना ना बाबा, हमार मतलब ऊ ना रहे। आप जौन कहब ऊ हमनी करब। अच्छे से सोच ला, अब ही समय है। कहे कि एक बार हमार बतावल रास्ता पे अगर तू दोनों आगे बढ़ गईला त लौटब संभव ना हुई। आप रास्ता बताई बाबा, का करे के हुई हमरा के? बलि देवे के होखी। बलि? हम तैयार बनी बाबा, बताई बलि बकरा के देवे के बा या मुर्गी के? बाबा पहले ही कहले रहल कि रास्ता कठोर है, तू लोगन से ना हो पाई। हम समझी ना बाबा। त समझा, बलि बकरा या मुर्गी के नहीं खे, एगो इंसान के होखी। इंसान के बलि? इंसान के बलि? हाँ, इंसान के बलि, एगो लड़की के बलि, और उहो ऐसन लड़की के जेकर जन्म अमावस्या के दिन भइल बा। लेकिन हम ऐसन लड़की के ढूंढब कैसे बाबा? ओकरा खातिर त हम बानी ना। ओम ह्रीं क्लीं भट स्वाहा। ए लड़की के लेके आवा हमरा पास, ई तोहार आस पास ही रहेली। इता हमार नौकरानी भावना है बाबा। इहे तो हमरा के आपके पास भेजले बा। एकर बलि हम कैसे दे सकेनी? कहले रहनी ना, रास्ता कठोर है। कठोर हो जाइबा तो ही संतान का सुख मिली। जे रास्ता दिखौले बा उहे तू लोगन के नियति हा। आगे बढ़ा, जीवन मरण तोहरा हाथ में नहीं खे। जेकर जितना जिंदगी हा वो उतना ही जी। बाबा सही करल बाड़े तेज। जेकर जितना जीवन बा ऊ उतना ही जी। हमनी त केवल बहाना होई, और फिर ऐसन करके हमनी के संतान के सुख मिलेला त गलत का बा? आ गई नहीं आप लोग? का कहले बाबा जी ठाकुर जी? वो कहले बड़े कि हमनी दोनों माँ बाप बन सकेनी। तोहार बहुत बहुत धन्यवाद भावना। तू बहुत अच्छा कैलू हमन के तांत्रिक पापा के पास भेज के। अगर लड़की भइल तो ओकर नाम हम तहार नाम से मिलत जुलत ही रखब, भाविका। आपके मेहरबानी ठाकुर जी, जे आप ही गरीब के इतना मान दे रहल बानी। आप लोगन के काम हो जाए बस, हम गांव भर में प्रसाद बांटब। भावना, हम तारा साथे बहुत बुरा बर्ताव कैले बानी, हमरा के माफ कर दा। अरे रे रे, ई आप का करल बानी ठाकुर आइन जी? माफी मांग के हमरा के शर्मिंदा मत करी। अच्छा, हम चलत आनी, बहुत देर हो गइल बना। हमार बच्चा लोग हमारे इंतजार करत होई हैं। 1 मिनट भावना, ई सब सिर्फ तोहार वजह से ही हो रहल बा। ए खुशी में हम ई लड्डू अपन हाथन से तारा खिलावे चाहतानी। मुँह खोला, मुँह खोला। अब ठकुराइन जी, हमरा के दी ना, हम खुदे खा ले। हम कहनी ना, मुँह खोला। ठकुराइन जी, हमरा के चक्कर आ रहल बा। लगता हमार बीपी कम हो गइल बा। कौनो बात ना भावना, तू ऐजा बैठ जा, तनी सा आराम करके चल जाइहा। ओम है हूं श्री हा हूं क्लीं लिम भट भट स्वाहा। ई का कर रहल बानी बाबा जी आप? ठाकुर जी, ठकुराइन जी, ई आप लोग का कर रहल बानी? कहीं आप लोग कौनो तांत्रिक टोटका खातिर हमरा मारे त ना जा रहल बानी ना? ना ना, ई गलत बा, ऐसन मत करी।
हमरा के मत मारी। हमार छोट छोट बच्चा बा, वो हमारे इंतजार कर रहल होई है। हमरा के जाए दी ठाकुराइन जी। अपन बच्चा खातिर हमर बच्चन के अनाथ मत करी। बस करा लड़की, तोरा शैतान एगो नया सृजन के खातिर चुन ले बा। तोहरा के तो खुश होके के चाही, खुश हो जा। ना ना, ई ना हो सकेला। का भइल बाबा? हाँ, अनर्थ हो गईल, अनर्थ हो गईल। अनर्थ? कैसन अनर्थ बाबा? ई का हो रहल बा बाबा? मूर्ख आदमी, सब कुछ देख के भी तोहरा के समझ में ना आ रहल बा कि हमार तांत्रिक विद्या उल्टी पड़ गईल बा। तू सब लोग का सोच ले रहला? हमार बलि देके हमार बच्चन के अनाथ करके तू लोग संतान के सुख पाले बा। ये हमार गलती रहे जे हम तोहनी लोगन के ई ढोंगी तांत्रिक के पास भेजनी। पहले हम मरनी और अब तू सब मरबा। ना, हम तोहरा के ऐसा ना करे देहब। ओम हैंग हुंग श्लिंग हांग हुंग क्लीम ब्लीम भट स्वाहा। ना भावना, हमनी के माफ कर दा। हमनी संतान के चाहत में अंधा हो गए रहनी। माफ कर दो हमनी के। अच्छा कर्म करे वालन के भगवान मिले ले और बुरे कर्म करे वालन के अकाल मृत्यु। अनीता! बुरा करबा तब परिणाम भी बुरा ही होई। यार, तो लोगन के पता बा हमार दिमाग में एगो बहुत बढ़िया कहानी दौड़ रहल बा। सुनाई का? लागता तोरा ज्यादा ही चढ़ गइल बा। ना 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 भाई, तोहार कसम बिल्कुल भी ना चढ़ल बा। और अब तो एक बॉटल पियले बानी। तोहार भाई तो एक बार में 10 खत्म कर देला। हाँ, बस तू लोग हमार कहानी सुन ला। भाई तोरा हाथ जोड़ा तानी, तू कुछ मत बोला। तू बस चुप रहा और अगला बॉटल खोला। तो हर बिना सर पैर के कहानी सुन के दिमाग के गुड़ गोबर थोड़ी करे के बा। अरे कहानी तो तू सबके भाई मोहत भाई सचले बाड़े। जब भी बनी ना तब बाहुबली के रिकॉर्ड तोड़ दी। ऐसे ही थोड़ी बन जाली फिल्म। हीरो हीरोइन भी तो होके के चाहिए, पैसा लगाए वाला प्रोड्यूसर भी तो होके के चाहिए। अरे हमार ना मोहिता साले, प्रोड्यूसर तो हम ऐसे पैदा कर ले हब। और रहाल बात हीरो हीरोइन के, तो हीरो ले ले हब क्यों के भी, पर हीरोइन तो अपन प्रिया ही होगी। ओ शिट, प्रिया से याद आइल, ऊ तो आज हमरा के अपना घरे पे बुलौले रहल। अबे हम तो चलनी, आगे का तू ब्योड़ा लोग देख ला। वाह गुरु वाह, प्रिया की याद आवत ही हमनी दोस्त बेवड़ा हो गए नी। भाई खूबसूरत लड़की लोग होबे ऐसन करे नी, उनकर चक्कर में अच्छा से अच्छा दोस्त दुश्मन बन जाला। मतलब आपन सब पराया लागे लगले। अबे ओ इमोशनल अत्याचार के दुकान, पान के जैसन चबा के थूक दे हब, संभाल के बोलल करा। आपन ही हंसी के पीछे गुस्सा छिपा रहल बड़ा तू। बकवास कम करा बे बदसूरत आदमी। तू लोग भी तो जाला, कबो हेन्ने तो कबो हन्ने। हाँ, हम कबो रोकले बानी का? नहीं ना। अब हम जा रहल बानी तो जलत कहे बड़ा। हाय हाय, लौंडा के चेहरा तो देखा, खुशी के मारे गाल गुलाबी हो रहल बा एकर। यार हम प्रिया के भोजपुरी फिल्म के नंबर 1 हीरोइन बनावल चाहतानी, जौन इंच भर भी अपना कमरिया लचकावे तब पूरा जिला के क्षेत्रफल हिल जाओ। आइटम बम बनावल चाहतानी हम ओकरा के यार, दिल से। बम तो पहले से ही है, तू आइटम बना ले बा तो आइटम बम तो बनिए जाई। वैसे भाई एगो बात बतावा, कसम खाके, हमने सबके कसम बा तोहरा, तू आजकल प्रिया में बड़ा इंटरेस्ट ले रहल बड़ा। चक्कर का है गुरु? देखा यार, तू लोग हंसिया मत। बात दरअसल ई हा कि हम प्रिया से खतरनाक वाला प्यार करे लगल बानी।
दारू के कसम, ओमे तो लोगन के भाभी बने के 36 के 36 गुण बा। अबे वो सब तो ठीक बा, पर तू अपना अंदर के राक्षस के का करबा? शादी के कुछ दिन बाद ही वो जाग गेल ता। अरे तब के तब देखल जाई, फिलहाल त हमरा वहीं प्रिया के पास जाए के बा। अबे साले चल जो, पर जाए से पहले प्रिया के एड्रेस हमनी के भी तो दे दा। कौनो दिन उसे मिल के तार कुछ तारीफ ही कर दे हब कि कितना शरीफ बाड़ा तू। हाँ यार बहुत कमीना बड़ा यार तू लोग। एनीवेज, लाल चौक बंगलो नंबर 4। चला अब टाटा, बाय बाय, गुड नाइट। का बात बा, तैयारी तब पूरी सुहाग रात टाइप के कले बड़ी प्रिया। प्रिया, प्रिया, कहाँ बाड़ू तू प्रिया? हमनी यहाँ बानी मोहित, और बहुते बेसब्री से आपके ही इंतजार कर रहल बानी। प्रिया, हम तोरा के बता ना सकीला कि तोहार ई वेलकम हमरा की कितना खुशी देले बा। हम उम्र भर ई वेलकम ना भूल पाई। भूले लायक बचबा त भूलबा ना। इंदू, इंदू। हाँ, हम इंदू। तरह के का लागल, तू फोन पे इतना दिन से प्रिया से बात कर रहल बाड़ा। फोन पे प्रिया ना, हम रहनी, और ई हमार घर बा जहाँ रहते हम मॉडल बने के कितना सपना देखले रहनी, जिनका तू तोड़ देला। अब हम तहरा के तोड़ब। हम तोड़ब तहरा के। इंदू, हमरा के छोड़ दा, माफ कर दा, हमरा के माफ कर दा। हाँ प्रिया। शुभम, हम कल रात से मोहित के कॉल कर रहल बानी। ओकरा हम घर बुले ले रहनी, कौनो जरूरी बात करे के रहे, बाकी ओकर फोने नहीं खे लागत। कहाँ बाऊ? ये कैसे हो सकेला? काल रात तो तोहरा ही घर गल रहे। अगर तोहरा पास ना पहुंचल तो गइल कहाँ? ठीक बा प्रिया, हम पता करके तोहरा के कॉल करब। बाय। अबे तू, अच्छा भल जोन तू यही जा गईला। हम तोहरा ही कॉल करे वाला रहनी। अब वहीं प्रिया के फोन आयल रहे यार। वो कहत रहली कि रात में मोहित ओकर घरे ना पहुंचल, और अब ओकर फोन भी नॉट रीचेबल बा। हम मोहित के बारे में ही बतावे आयल बनी तोहरा पास। मोहित के लाश शहर से बाहर जंगल में मिलल बा। पागल हो गइल बड़ा का? हम ही मिलल बानी तोहरा के सुबह सुबह पागल बनावे खातिर। हाँ सच कहा तनी यार, मोहित मर चुकल बा, ओकर हत्या भइल बा। हत्या? हमार तो कुछ समझ में ना आवता कि ओकर ऐसन कौन सा दुश्मन निकल आयल जो ओकरा के इतना बुरी तरह से मार देलस। हमने प्रिया के पास चलल जाओ। वो चाहे कुछ भी बोले, लेकिन हमरा के लगा था कि हमार सवाल के जवाब ओकर घरे में छुपल बा। यार
ई प्रिया इतना गंदा घर में रहेली? पता नहीं यार, हमरा के कुछ समझ में ना आवता। शुभम, ई ई ई ओकर फोटो ये जा कैसे? केकर फोटो? ओकर ई तो इंदू के फोटो हा, लेकिन इंदू के फोटो प्रिया के घरे में कैसे? और ये प्रिया बा कहाँ? हम प्रिया के कॉल करता नहीं। हेलो प्रिया, हम तोरा घरे पे बानी, तू कहाँ बाड़ू? प्रिया, ई बंगलो नंबर 4 तोहार ना है का? ना, हमार बंगलो के नंबर 8 बा। लेकिन मोहित तो तोहार इहे एड्रेस बतौले रहल। खैर छोड़ा, तू ऐसन करा, जल्दी से बंगलो नंबर 4 में आ जा। अरे बाकी हमार ऑडिशन बा। काट देलस? आखिर ऐसन का बा बंगलो नंबर 4 में जौन हमरा के वहाँ बुला रहल बा? ई मोहित के नंबर भी त नइखे लागत। का कहला तू? भाई कोनो बहुत बड़ा पंगा बा यार। प्रिया तो बोल रहल बड़ी कि ओकर बंगलो के नंबर 8 हा, ई ओकर घर ना हा। ई कैसे हो सकेला? हेलो गाइस। थैंक गॉड तू आ गेलू। हाँ आ गई नी। बाकी तू इतना हैरान परेशान काहे बाड़ा? ऐसा लगता जैसे साक्षात मौत के देख लेला बाड़ा। वो सब छोड़ा, बस ई बतावा, तू लड़की के जाने लू? ई के बाड़ी? और तू दोनों एजा का करत आड़ा? कौनो नया शूट प्लान करत आड़ा का? हमने कोनो शूट प्लान ना कर रहल बानी प्रिया। शूट प्लान ना कर रहल बाड़ा ता एजा का कर रहल बाड़ा? खैर छोड़ा, मोहित कहाँ बा? वो मर चुकल बा। ई कैसन मजाक बा? इहे सच्चा प्रिया, मोहित मर चुकल बा और मरे से पहले वो तोहरा से मिले इहे घरे में आयल रहे। ना, ई ना हो सकेला। जो ना हो सकत रहल वो तो हो चुकल बा प्रिया। नहीं, झूठ बा। मोहित ना मर सकेला। हमनी तो शादी प्लान करत रहनी। खुद के संभाला प्रिया, जो हो चुकल बा ओकरा बदलल ना जा सकेला। तू अपना घरे जा, हमनी के वहीं कहीं जाए के बा। यार ये तो उहे जगह बा जहाँ हमनी हमरा मार के दफनैले रहला। इंदू? हाँ, हम 6 महीना पहले अपन गांव से हीरोइन बने के सपना लेके जायल रहनी। बाकी तू दरिंदा लोग हमरा साथे धोखा कैला। हमार सपना के साथ हमारी इज्जत लूट के हमरा मार डल्ला। अब तोहार बारी बा। अगर कौनो लड़की के इज्जत के साथ खेलबा तो ओकर आत्मा तोहनी जैसन दरिंदन के कबो ना छोड़ी, जान से मार दी ही। इंसान केहू खतरा में ना पड़ जाए, यही से चेतावनी लिखल जाला, और जहाँ चेतावनी लिखल जाला वहाँ कब्बो ना जाए के चाहिए। एगो काला अंधेरा रात रहे। एगो झाड़ी के अंदर से डरावना आवाज आवत रहल। तब्बे झाड़ी के चीर के एगो भयानक डरावनी शक्ल वाली बूढ़ी चुड़ैल बाहर आवेली। वो अपना थैला से एगो आईना निकालेली और खुद के चेहरा देखेली। वो चेहरा पे झुर्री देख के गुस्सा करेली और कहेली, ईका हमार खूबसूरत सा चेहरा पर झुर्री नजर आ रहल बा। मतलब अगर कुछ दिन और हमरा के इंसानी खून ना मिलल त हम बूढ़ी हो जाइब। ना ना ना, ई ना हो सकेला। हम बूढ़ी ना हो सकेनी, ना हो सकेनी हम बूढ़ी। हमरा के जल्दी से इंसान के खून पिए के होई। कौनो भी कीमत पर हमरा के इंसानी खून चाहिए। चुड़ैल इंसान के तलाश में एगो गांव के पास पहुंच जाली, लेकिन गांव में केहू भी नजर ना आवेला। घर के सारा दरवाजा बंद रहल। तब्बे ओकरा पीछे से केहू के आवे के आवाज आवत रहल। वो पलट के देखलस त ओकरा एगो तांत्रिक आवत दिखाई देवेला। का
का किस्मत बा हमार, शिकार खुद चल के हमार पास आ रहल बा। अब हम एकर खून पियब और फिर से जवान हो जाएब। रुक जा, हमार भूख मिटैले बगैर इतना तेजी से कहाँ चलल जाताड़ा। रुक जा चुड़ैल, और ये गांव से दूर चल जो, ना तो तोहरा के ना छोड़ब। चुड़ैल के मारल मुश्किल ही ना, नामुमकिन बा। मूर्ख तांत्रिक, अब तू ना बचबा और ना ही गांव वाला लोग। चुड़ैल तांत्रिक की ओर बढ़ेली। तांत्रिक अपना लोटा से भभूत निकालेला, आंख बंद करके मंत्र पढ़ेला और चुड़ैल के ऊपर फेंक देवेला। चुड़ैल दर्द से कराहे लगेली और रहम के भीख मांगे लगेली। छोड़ दो हमरा के, माफ कर दो, हम केहू के कुछ ना करब। वैसे भी अब तू केहू के कुछ ना कर पाइबू। तांत्रिक अपना थैला से एगो छोटा शीशी निकालेला, जेकरा अंदर चुड़ैल एगो धुआं के रूप में कैद हो जाली। तांत्रिक शीशी लेके जंगल के एगो कुआं के पास पहुंच जाला। आज के बाद तू ई कुआं में कैद रहबू, जब तक केहू तोहरा के यहाँ से निकाल ना देवेला। ए रोनी, ए रोतलू लाल, अबे तू मुंह लटका के काहे बैठल बाड़ा? अरे हमनी पिकनिक पे जा रहल बानी यार, कौनो मैयत पे ना। जस्ट चिल यार। यार, जब से हमरा के पता चलल बा कि हमनी जौन जंगल में पिकनिक मनावे जा रहल बानी, उहाँ एगो चुड़ैल के कुआं ह और उहाँ आसपास रहे वाला गांव के लोग के कहब हा कि ऊ कुआं के चुड़ैल लोगन के मार के अपन उम्र बढ़ावेली। बस तब से हमार बत्ती गुल बा यार। गांव वाला गवार हो खेले, यही से ऊ लोग भूत प्रेत चुड़ैल पे आजो विश्वास करेले। खैर कोनो बात नहीं, चुड़ैल होके या चुड़ैल के अम्मा, उनकरा साथ करल जाई हमनी तम्मा तम्मा। काहे दोस्त लोग? सही बात बा। रोनी के कहल बात बिल्कुल सच रहल, पर ओकर दोस्त लोग ओकर बात के मजाक में लेके बहुत बड़ गलती कैले। ऐसन करके उ सब लोग आज अपना आप के एगो बहुत बड़ मुसीबत में डाल दिले। पानी खत्म हो चुकल बा, हम पानी लेकर आवत तानी। विक्की पानी के तलाश में घना जंगल के चीरत चीरत आगे बढ़ेला। तब बे ओकरा सामने एगो खूंटा पे बहुत सारा चमगादड़ टंगल दिखाई देवेले और फिर वो सारा चमगादड़ वहां से जैसे ही उड़ जाले, विक्की के वहां टंगल बोर्ड दिखाई देवेला। बोर्ड पे चेतावनी लिखल हो खेली, चुड़ैल के कुआं, ये कुआं के पास जाब सख्त मना बा। आज दुनिया कहां से कहां पहुंच गई बा, लेकिन ये गांव वाले आज भी भूत चुड़ैल पेटकल बाड़े। भगवान जाने गंवार गांव वालन के पता ना कब अकल आई। विक्की एगो बेल तोड़ेला, ओकरा बोतल में बांध के ओकर सहायता से कुआं से पानी निकाले लगेला। तबे ओकर कान में बेहद डरावना चीख के आवाज सुनाई देवेली। विक्की आवाज सुन के डर जाला और इधर उधर देखे लगेला, पर ओकरा हर तरफ पेड़ पौधा और झाड़ी के अलावा कुछो नजर ना आवेला। विक्की घबरात घबरात क्या हुआ? लगता कोनो बच्चा ई कुआं में डाल दिले हुई। हम वापस आ गए नी, हम वापस आ गए नी। देखा तांत्रिक, हम वापस आ गए नी।
अपना पीछे का हो रहल बा ओसे बेखबर विक्की पानी के बोतल पकड़ के आगे कार के ओर जा रहल बा। वो पीछे से आवत आवाज के सुन के डर के रुक जाला। तब वे चुड़ैल की नजर ओकर ऊपर पड़ जाली और झटका से वो विक्की के पीछे जाके खड़ा हो जाली। चुड़ैल हैरानी से ओकरा के देखत रहेली। विक्की के भी एहसास हो जाला कि केहू ओकर पीछे आके खड़ा हो चुकल बा। ओकरा हल्का से डर लगेला। बावजूद एकर डरा सहमा विक्की हिम्मत करके पलट के पीछे देखेला और बुरी तरह डर के मारे ओकर आंख फटी के फटी रह जाली, मानो वो मौत के देख लेले होके। कुआं के ऊपर हवा में एगो बूढ़ी और बहुत ही डरावनी चुड़ैल बाड़ी जौन ओकरा देख जोर जोर से हंसे लगेली। विक्की जान बचाकर वहां से भागे लगेला, मगर वो ज्यादा दूर ना जा सकेला। चुड़ैल अपना लंबा बाल से ओकरा पकड़ के अपना पास खींच लेवेली। हमरा से तेज तो ओलंपिक के धावक भी ना दौड़ पाई, तो तू कौन खेत के मूली बड़ा? कितना जवान और गरम खून बा। मजा आ जाई आज हमरा के तोहार खून पी के। भगवान के खातिर हमरा के छोड़ दा, हमरा के मत मारा। तू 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 ही पानी पीला ला। हम पानी ना खून पिएनी। ओ बोर्ड पे लिखल चेतावनी ना पढ़ला का तू? खून पिए वाली चुड़ैल बानी जे खून पी के जवान हो जाली। अब हम तोहार खून पियब। अचानक चुड़ैल के जीभ तेज धार सा बन जाली और एक ही झटका में विक्की के गर्दन धड़ से अलग कर देवेली। ओकर धड़ से निकले वाला खून के सर उठा के पिए लगेली। खून पी के चुड़ैल थोड़ा जवान हो जाली और ओकर चेहरा के झुर्रियां थोड़ा कम हो जाली। ई विक्की कहाँ मर गई यार? अमित लागत हो झाड़ी में कुछ हा। वो झाड़ी बहुत जोर जोर से हिल रहल बा। अमित झाड़ी की ओर देखेला। वो झाड़ी बिल्कुल भी हिलत ना रहली। वो कहेला, कहाँ हिल रहल बा? वहाँ कुछ तो नहीं खे। डरा मत, हवा से हिल रहल बा। लेकिन हवा तो चलत ही नहीं के। देखा एको पत्ता न हिल रहल बा। यार तू डरेला बहुत। केहू जानवर हुई, हमनी के देख के भागल हुई तो टेंशन मत ला। चला चिल मारा यार। लेकिन रोनी ता टेंशन ले चुकल रहल। बचावा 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 बचावा। ओकर दोस्त ओकरा छटपटात देखत रहले। अमित और संजीव रोनी के बचावे के खातिर ओकर ओर भागेले। रोनी की खींच के बाहर निकाले के पूरी कोशिश करेले। तब बे अचानक से रोनी के शरीर बाहर आ जाला। ई कारण अमित और संजीव जमीन पे गिर जाले। जमीन पे गिरा थी वो संभले ले और उनका नजर रोनी पे जाली। रोनी के सर धड़ से गायब रहल। ये देख के अमित संजीव बुरी तरह से डर जाले। दोनों कुछो समझ पाए उससे पहले झाड़ी से चुड़ैल के बाल बाहर आवे लगेला और वो बाल उनकरा पकड़ के कुआं की ओर खींचे लगेले। दोनों उल्टा लटके हुए चुड़ैल के चेहरा से इंच भर दूर रहेले। आज के दावत से हम बहुत खुश बानी। इंसान अगर केहू के भी चेतावनी के जानबूझ के अनदेखा करेला तो ऊ अपन मौत के दावत देवेला। यही से जहाँ भी चेतावनी लिखल होखेला ओकरा अनदेखा ना कइल जाला। का पता वहाँ भी चुड़ैल के वास होके। बार केहू माई के लाल जे चेतावनी के अनदेखा करके हमार कुआं के पास आए।